काम के चटनी। धनिया, सूखा धनिया। तो संगवारी हो, अब एकरे मन के महाभारत शुरू होही कथे। अब देखथन ये महाभारत चालू, महाभारत चालू, महाभारत चालू। अउ ये मैं बचाए के प्रयास में कुरुक्षेत्र में हूँ, एकर मन के लड़ाई ला थामे बर। कुरुक्षेत्र के मैदान में मैं उल्टा धुरा दौड़त आ हूँ, एला बचाए के कोशिश करत हूँ कि नी मारे, झन मारे कहिके। लइका एकर बहिनी है छोटे, तो एला कोशिश ये करत हूँ कि नी मारे कहिके, नी मारे। अउ ये ह मुँह चाबे परत है। अब हमर भारत देश के मोदी कोन हरे जी? भूतपूर्व सरपंच। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। शाबाश। हाल फिर बच्चा महूँ का गे रेहेंव हमन के वीडियो बनाए बर, साले फालतू फालतू ले। अरे जा ना यार, यहाँ रहे बर साले जगह नहीं है, पानी गिरत है, हालत खराब हो गई हमर तो। यहाँ के देखना, इसने पिरावत हे, ये बाम वाम लगा देते हो तो कम से कम। अरे जा ना, मोर वीडियो फीडियो बना, शरम लागथे मोर वीडियो में आए बर, तुम एकदम दिमाग खराब है। चल जा, जा, अरे यार मोर वीडियो मत बना यार, खजवास मोला मच्छर चिचियावत हे। अरे भाग ना यार, ते कहाँ ले आगे हस? अरे जा ना रे, अरे मोर वीडियो मत बना, क्यों ना बे साला लात में दूँ फेंका दे। अरे यार ते फिर ना, मैं नहीं, मोर थोथना नहीं देखा, मोर शरम लागथे। मैं डौकी जात ना, नहीं, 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 मोर थोथना मत देखा। अबे मोर मत देखा ना। अरे साले मत देखा बोला ना बे। अब ओड़हन जाने तो साले तोर हाथ गोड़ ला चाब दूँ। बहुत खतरनाक आदमी हो, कुकुर से भी खतरनाक हो। चल, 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 निकलो, निकलो, तुम अपने टाइम निकलो, निकलो, खसको। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पानी बादर एकदम गिरे हे, 2 दिन हो गए। अउ आप सबके स्वागत हे मोर नवा वाले ब्लॉग्स म। मैं जावत हों अपन खेत, अउ हमर खेत म पानी भरे भाई एकदम लबालब, तो वही चीज ला मैं आप मन ला देखाहूँ। आप मन भी मोर कमेंट करके बताहू कि का आपके गांव में कतिक पानी गिरे हे, अउ आप तरफ धान के बोआई होए हे कि नहीं होए खेत मन में, यहू ला बताहू। हमर गांव में तो अभी शुरू नहीं होए हे, पानी गिरत हे अभी, 2 दिन हो गए। अउ ये देख सकथो संगवारी हो, पीछे में आप मन देख सकथो कितना पानी भरे हे खेत मन में। ऐसे लगा कि तरिया इहिंचे जाके हमन नहा लेन, ऐसे लगत हे। अउ हमर खेत में मैं आप सब ला देखाहूँ कि हमर खेत कदे करे, ज़्यादा दुनिया नहीं है कले। अउ थोड़ा बहुत अभी भी पानी गिरतेच हे, तो मोला कमेंट करके बताहू कि आप मन के गांव में पानी गिरत हे अउ कि नहीं, अउ कौन कौन से गांव के हरे, वहू ला मोला बताहू। देख सकथो संगवारी हो, हमर गांव डुंडेरा में पानी में भरे हे खेत में लबालब। ये देख सकथो तरिया टाइप के दिखत हे खेत ह। ये तरिया नो हे संगवारी हो, ये खेत हरे, जेला हमन देखे बर आ हन। अउ ये हरे दू ठन गोड़ के लइका दिखत हे, यही दे छत्ता ल धरे हे, ऐसे कहीं करत हे। अउ वो जोन ये खेत वाला पानी भरे हे, देखो ये वाला खेत जो पानी भरे ना, ये वाला, हाँ, ओकर ओ पार वाला हमर खेत हे संगवारी हो, ओ पार वाले हमर खेत हे। ये ओ पार वाले, हाँ, आप मन ल मैं देखात हों। ये देखो संगवारी हो, ये हरे हमर खेत। ये चलत ते वाला नो हे भाई, ओकर ओ पार वाला हरे, ओकर ओ पार वाला, ओकर ओ पार वाला। ये देखो संगवारी हो, ये हरे, हाँ, ये लइका खड़े हे ना। हाँ, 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 ले जी, बता जी। तो संगवारी हो, ए हरे हमर खेत। हाँ संगवारी हो, ये हरे हमर खेत अउ लबालब भरे हे, कम से कम एक ठन खेत हे। हाँ, एला कथे धारी, ए चलत हे धारी। अउ ए देखो नवा वाले पुल लगाए हमर गांव में, अभी ठिकाना तक नहीं है लगा हे, तो एक ठन ट्रैक्टर देही तो वो फसक गे, ऐसे बना हे एला। ये देख सकथो संगवारी हो, कम से कम एला बढ़िया बनवातिस गा, रोजगार गारंटी के तहत बनवा हे, लेकिन ठिकाना नहीं है, अलवा जलवा बनवा दे हे पुल ला। ऐसे ऐसे काम करथे हमर गांव में, देख सकथो संगवारी हो। अउ ये देखो मस्त लबालब बढ़िया पानी भरे हे, ये टपाटप कथे। ये यहू हरे संगवारी हो हमर खेत, यहू हरे, ये वाले दिखत हे, ओकर ऊपर वाले दिखत हे, वहू हरे हमर खेत। तो संगवारी हो ब्लॉग में बने रहा अउ कैसे लागिस मोला बताओ।